संगवारी हो, राम राम, जय जोहार। हमर प्रयास रथे प्रगतिशील किसान अउ ग्रामीण विकास। ये प्रयास म आज हमन ऐसे किसान ले भेंट करत हन, जोन मन लघु धान्य फसल के, यानी मिलेट फसल, कदन फसल के बढ़िया उन्नत खेती करत हें और नवाचार के तौर में एला अपनात हें। ऐसे किसान भाई ले आज के क्रम म हमन मुलाकात करत हन, भेंट करत हन। सबले पहले तो किसान भाई ला राम राम, जय जोहार। जय जोहार भाई मन, मोर नाम श्याम कुमार पटेल, मैं ग्राम परसाडीह के हूँ। मैं 2023 ले मिलेट्स के ओर से जुड़े हूँ। अच्छा। मैं अभी नौ प्रकार के जो मिलेट्स है, ओला मैं लगाए हूँ। कोदो है, सांवा है, बाजरा है, अच्छा। कंगनी है, हाँ, हाँ। चेना है, अच्छा। चिया सीड है। अच्छा। अतका फसल ला लगातार 2-3 साल हो गए मैं लगात आत हूँ। अच्छा, तो श्याम जी, ये बता कि ये फसल मन के खेती करे के कारण का हवे? एकर कारण है कि हमन ऑर्गेनिक में जात हन, तो ऑर्गेनिक में और सेहत के लिए दोनों बर एहर बहुत बढ़िया फायदा है। तो एकर चलते और फायदा भी है, कम लागत में ज्यादा फायदा है। पानी के कम जरूरत है, 70-80 दिन में सब फसल मन हो जात है। अच्छा, तो 2023 ले आप मन करत ह, बछर 2025 चलत हे अभी, हाँ। है ना? तो 23 ला तो अंतर्राष्ट्रीय मिलेट वर्ष भी घोषित किया गिस हे। हाँ। तो अभी तक के का उत्पादन रहिस हे, पाछू बछर के अनुभव ला साझा करा, कैसे इनकम रहिस हे, का लाभ होइस एकर से? इनकम सांवा है, जैसे 7 कुंटल से 9 कुंटल तक हो जाथे, तो 50-60 रुपया बिक जाथे। अच्छा। ओमे 5 किलो लगभग बीज लागथे, ओकर बाद कोई खाद वगैरह नहीं लागे। हाँ, हाँ। अच्छा। तो ओमे बढ़िया से इनकम मिल जाथे 20,000, 25,000 तक के। अच्छा, तो श्याम जी, ये जो काम है, ये काम में आप मन कैसे प्रबंधन करथा, खेती किसानी कैसे करथा, शुरुआत ले थोरकुन विस्तृत रूप में बतावा। एला पहले दू-तीन बार जोताई कर देथन, फिर पाटा मार देथन। अच्छा। और एक बार पुनः जोताई करके फिर पाटा मार देथन। अच्छा। जमीन ह समतल हो जाए थोड़े से, ओकर बाद छींटा मार के पानी डाल देथन। अच्छा, अच्छा, तो समतल होना जरूरी है। समतल होना जरूरी है। खाद प्रबंधन कैसे होथे एमा? खाद थोड़ा बहुत दिए जाथे, बाकी खाद के कोई वही नहीं है। हाँ, हाँ। और ऑर्गेनिक करथन, ओकर बारे में दवाई के उपयोग नहीं करन। अच्छा, ऑर्गेनिक करथे एमे? ऑर्गेनिक करथन एला। अच्छा, अच्छा, ऑर्गेनिक में का का देथा आप मन? ऑर्गेनिक में वही गोबर के वही बनाथन। वो मतलब एक दसपर्णी? हाँ। अच्छा। ओला छींचथन ओमे। अच्छा, अच्छा। तो मुख्य रूप से देखा जाए तो अभी एरिया कतका कतका में लगे हे आप मन के? एरिया लगे हे, सब फसल मन 2-2 एकड़ के हिसाब से लगे हे। अच्छा, अच्छा। नौ प्रकार के लगा हे का तो? हाँ, 18-20 एकड़ में लगे हे। अच्छा, बहुत ही अच्छा बात है कि आप मन 18-20 एकड़ में मिलेट के फसल लेत ह, खेती करत ह। हाँ। एक अनुभव आप मन के माध्यम से किसान मन ल मिलत हे। ये चीज में जैसे मिलेट फसल के खेती में सिंचाई कैसे करना पड़थे, एला बता। सिंचाई शुरू सींचथन, ओकर बाद न 15 दिन, 20 दिन के बाद एक घा, फिर एक घा फूल आए की स्थिति में, फिर एक घा लास्ट में। अच्छा। तीन सिंचाई ले ज्यादा नहीं लागे। और दवा माटी एमा? दवा नहीं लागे ज्यादा दवाई। नहीं लागे। और कतका महीना के फसल है? एमन 80 दिन, 70 दिन। अच्छा, तो एकड़ पाछू इनकम कैसे रहिथे एमे? इनकम 25,000 से 30,000 तक मिल अच्छा, जाथे। 70-80, अधिकतम 90 दिन में? 90 दिन में कट जाथे। और एकर हार्वेस्टिंग कैसे करथा, एकर भंडारण कैसे करथा? अभी चेना है, सांवा है, एमन ला हार्वेस्टर से हो जाथे। अच्छा। बाकी मतलब कुछ ला हाथ से काट के थ्रेसिंग करवाए बर लागथे। अच्छा, अच्छा। तो अभी आप मन के फसल का अवस्था में है? अभी चेना ला कटवा डारे हैं 2 एकड़ ला। कैसे रहिस उत्पादन? उत्पादन ठीक रहिस। हाँ, हाँ, तो अच्छा। हाँ, और बढ़िया होइस हे। और अब चिया सीड हाथ से काटत बनथे, ओला अब काटे की स्थिति आत हे। अच्छा, अच्छा। तो ये फसल मन के कटाई में, भंडारण में कुछ चीज ला ध्यान रखना पड़थे का? एमे बस थोड़े से कोई अलग से का कहा जाए, सफाई के जरूरत होथे, सफाई नहीं कर सकत, बाद में नहीं बने, ओकर लिए मिसाई टाइम में सफाई के जरूरी है। अच्छा, अच्छा, सफाई हो गया और एकर भंडारण कर लेथा का, एकर बाजार व्यवस्था बढ़िया है? बाजार व्यवस्था बढ़िया है, हमन एक ठोई से जुड़े हन। हाँ, हाँ। हमन एफपीओ चलात हैं अभी। हाँ, हाँ। तो हमन खरीद लेत हैं। एफपीओ चलात हैं, एफपीओ से जुड़ करके ओमन इनकम बढ़ात हैं। हाँ। ओकर का करथे ओमन? ओकर ओमन कुकीज। अच्छा, प्रोसेसिंग करत हैं। प्रोसेसिंग करत हैं। प्रसंस्करण करत हैं। प्रसंस्करण कर, हाँ। अच्छा बात है, मार्केट के भी कोई दिक्कत नहीं है। मार्केट के दिक्कत नहीं है। अच्छा, ये चीज के खेती करे बर आप मन ला प्रेरणा कहाँ से मिलिस? मतलब शुरू एक बार वो राष्ट्रीय वही चलिस न, जोन में रागी फसल से हमन शुरू करे हैं। ओकर बाद जागरूक थोड़े से होइन त करा जाए करके ना, उन बताइन हे, हमर गाँव के जो करत हे तेमन, हाँ, हाँ। एफपीओ वाला मन के हमन ले लेबो। तो ओकर चलते आगे हमन आए हैं। अच्छा, एकर बर कुछ प्रशिक्षण, ट्रेनिंग, मार्गदर्शन मिले रहिस हे? ओमन देथे। अच्छा, अच्छा, वही मन के डहार ले, ओमन के डहार ले, एफपीओ के डहार ले। अच्छा, बहुत बढ़िया बात है संगवारी हो। देखा, किसान उत्पादक संगठन, स्वयं की कंपनी बनावा, स्वयं उत्पाद के बिक्री कर, खरीदव, उत्पादन कर, कतकी बढ़िया योजना है। माननीय प्रधानमंत्री जी के भी कहना है कि एफपीओ मन आगू आवा। एकर बर कई तरह के सब्सिडी, अनुदान भी दिए जात हे और राष्ट्रीय स्तर म, राज्य स्तर म जो भी अधिकारी कर्मचारी हैं, ओहू मन भी सहयोग करत हे और किसान के सहयोग और मेहनत से संगवारी हो, आज किसान अन्नदाता आगू बढ़त हे। तो श्याम पटेल जी, आखिर में आप मन किसान भाई मन ला का कहना चाहिए? मैं चाहत हूँ कि हर किसान ह कुछ अलग करके करे और आगे बढ़े। अच्छा। आजकल अब सिस्टम बदल चुकिस ना, खुद करो, खुद खाओ, खुद मतलब लोकल वोकल टाइप का वो चल रहे। हाँ, हाँ। तो मैं चाहत हूँ कि सब अपन लोकल वोकल दोनों बने। हमर गंवई मन के मन खुद एकर उत्पाद ल तैयार करके खुद बेचे। अच्छा, गांव के संगी जहुरिया मन जो उत्पादन करता है, ते मन स्वयं उत्पादन करके ओकर बिक्री प्रबंधन के काम ला करें। करें। बहुत अच्छा जानकारी देवत श्याम पटेल जी, एकर बर बहुत बहुत धन्यवाद है। राम राम, जय जोहार। राम। जय जोहार।